अस्सलाम वालेकुम जी, मैं हूं रशीद बलोच। इस वक्त आप दुरूद टीवी देख रहे हैं। BYC कुछ दिन से बड़ा एक्टिव हुई है। वो एहतजाजी मुजाहरे हैं, रैलियां हैं, मतलब एक्टिविटीज़ उनकी बढ़ गई हैं। इस पे बात करते हैं, लेकिन आगे बढ़ने से कबल आपने हमें सब्सक्राइब करना है, अपना फीडबैक देना है और घंटी का बटन दबाना है। देखें, BYC की जो सरबराह हैं, ऑर्गेनाइज़र कह सकती हैं, आप कह सकते हैं, बानो मारंग बलोच। अब वो गुज़िश्ता कई दिनों से अगर आप उनका शेड्यूल देखें ना, बड़ा मसरूफ़ दिन गुजार रही हैं। वो मुंगचर में मुंगचर उनका आबाई इलाका है, वहाँ पे उन्होंने जलसा किया, मस्तुंग में किया, उसके बाद कानक चले गए, वहाँ पे किया। सना संगत बलोच उनके कब्र पे गई, चादर चढ़ाई, फूल चढ़ा दिए। तो ये एक मेरे ख़्याल में BYC ने नए एहतजाजों का एक सिलसिला शुरू कर दिया है। आज कोयटा में आज 15 जनवरी है। आज के ही दिन BYC ने एक बलूचिस्तान यूनिवर्सिटी सरियाब रोड से एक रैली निकाला शोदा कब्रिस्तान हज़ारगंजी तक। वहाँ पे गए, नवाब खैर बख्श मरी की कब्र पे फातिहा पढ़ी और वहाँ पे चादर चढ़ाई। बाकी जो वहाँ पे बलोच हैं जिनकी कब्रें हैं, वहाँ पे भी जाके उन्होंने चादर चढ़ाई और दुआ वगैरह की। मतलब ये एक सिलसिला है BYC का, एहतजाज कहें, रैली कहें वगैरह। BYC ने भी एक बड़ा ऐलान किया है। उन्होंने 25 जनवरी को दालबंदन में यौम शुहदा के नाम से एक बहुत बड़ा पब्लिक गैदरिंग या जलसा करने का प्रोग्राम बना लिया है। उसके लिए बड़े ज़ोर शोर से तैयारियां भी जारी हैं और लोग जाते भी हैं। BYC की जलसों में लोग जाते भी हैं, रश कश बड़ा ज़बरदस्त हो जाता है उसमें। अच्छा, ये जो 25 जनवरी है, इस दिन को यौम शुहदा के नाम से BYC ने क्यों मंसूब किया है? देखें, आपको याद होगा शायद, ये मुझे एग्जैक्टली साल याद नहीं है, 2011 है, 2010 है, ऐसा कुछ। तूतक में इज्तिमाई कब्रें बरामद हुई और उस पर एक कमीशन बनी। कमीशन जो है वो बलूचिस्तान हाई कोर्ट के साबिक चीफ जस्टिस मरहूम नूर मोहम्मद मिस्कानज़ई थे, उनकी सरबराही में। और कमीशन ने अपनी एक रिपोर्ट भी सबमिट की और वो कमीशन की रिपोर्ट पब्लिक नहीं हो पाई। थोड़ा बहुत मवाद इधर उधर से मीडिया को मिला, लेकिन पूरी तरीके से पब्लिक नहीं हुई। और उसमें आपका साबिक चीफ जस्टिस फ़ायज़ ईसा साहब हैं, उसने भी बड़े ज़बरदस्त रिमार्क्स दिए थे इस पे। अच्छा, उसके बाद जो कमीशन की रिपोर्ट आई, उसमें फिर पब्लिक ना होने की वजह से और कोई कार्रवाई भी नहीं हुई। ज़िम्मेदारान का तयन कहीं पे हुआ भी है, कहीं पे नहीं भी हुआ है। जिनको ज़िम्मेदार ठहराया गया है, ज़ाहिर है कि रिपोर्ट पब्लिक नहीं हुई, उनके सामने नहीं आए और कार्रवाई नहीं हुई। तो उसी दिन को वो जो कब्रें बरामद हुई थी, वो 25 जनवरी को बरामद हुई थी तूतक से। और ये भी रिपोर्ट में बताया गया था कि वो जो लाशें हैं जो दबी हुई थी, उनको केमिकल लगाया गया था। केमिकल इसलिए लगाया गया था ताकि लाशें जल्दी सड़ जाएं, गल जाएं। और उसका भी बड़ा दिलचस्प वाक़या है कि उस इज्तिमाई कब्र की निशानदेही जो है एक चरवाहे ने की। एक चरवा अपने बकरियां लेके, जो रिपोर्ट में बताया जा रहा है, कहीं जा रहा था चराने अपने बकरियों को, तो चरवाहे को एक हाथ नज़र आया, इंसानी हाथ नज़र आया।
تو اس نے جا کے مقامی لیویز یا جو پولیس جو بھی ہے انتظامیہ کو اطلاع دی. وہ اطلاع پھر آگے ڈی سی تک پہنچی. ڈی سی نے ظاہر ہے کہ آگے خبر پہنچا دی. تو بعد میں جا کے اسی علاقے میں کھدائی کی گئی تو وہاں پہ ڈھیر ساری لاشیں برآمد ہوئیں, اور کچھ کی میرے خیال میں 1-2 کی شاید وہ نشاندہی بھی ہوئی تھی. ایک جو ڈیڈ باڈی ملی تھی ہڈیاں ہی ملی تھی. کچھ چہرے کے آثار یا کچھ نشانیوں سے پتہ چلا کہ ایک لڑکا تو آواران سے تھا, ایک شاید تربت وغیرہ سے تھا, لیکن مجھے ایگزیکٹلی نہیں پتہ, میں کنفرم نہیں کر سکتا. ایسی مطلب وہ خبر کوئی 15 سال ہو گئے ہیں, 14 سال. یادداشت بھی بندے کی کمزور ہوتی ہے. ہم نے رپورٹ کی اس ٹائم, خبریں آتی رہی, ہم ان کو رپورٹ کرتے رہے. نہ اس کمیشن جو ہے نہ پبلک ہوئی نہ کارروائی ہوئی. اس وقت کی حکومت کو چاہیے تھا, جس کی بھی حکومت تھی, اس کو چاہیے تھا کہ وہ جو ڈیڈ باڈیز برآمد ہوئی تھیں ان کا ڈی این اے کروایا جاتا. اگر کسی کی عزیز و اقارب میں سے کوئی کی ڈیڈ باڈی ہوتی تو آسانی سے پہچانا جاتا, اس کو باقاعدہ رسومات ادا کی جاتی. لیکن جتنی بھی حکومتیں گزریں کسی نے ان کا ڈی این اے نہیں کیا ان لاشوں کا. تو آج تک یہ بات بڑی مبہم ہے کہ جی لاشیں کن کی تھی. اب بی وائی سی کہہ رہی ہے کہ وہ جو لاشیں تھیں وہ جو بلوچ نوجوان مسنگ ہوئے تھے ان کی ہیں. اور یہ جو دال بندن میں 25 جنوری کو جو یوم شہداء کے نام سے منسوب ہے جلسہ, وہ بھی تو تک کے جو لاشیں ملی تھیں جنوری 25 کو انہیں سے منسوب کی گئی ہے. تو اب بھی وہ ایسی کہتی ہے کہ یہ جو ہے دن ہم مناتے رہیں گے ہر سال. یہ پہلا جو سمجھے برسی ہے, ایک حساب سے ایک برسی ہے, ٹھیک ہے, جو ڈیڈ باڈیز ملے تھے. تو یہ پہلا جلسہ ہے ان کا یوم شہداء کے نام سے. تو بی او سی کہتی ہے کہ اس کو ہم نے آگے کنٹینیو بھی کریں گے. تو یہ معاملہ اس طرح بی او سی نے اس کو لیا ہے. اور ڈاکٹر بانک مہارنگ نے کئی بار کہا ہے کہ جو لوگ اس طرح ڈیڈ باڈیز ملے ہیں وہ ہمارے شہداء ہیں, ہم ان کو آسانی سے نہیں بھولیں گے. میرے خیال میں یہی وجہ ہے کہ بانک مہارنگ و سنگا ثنا بلوچ کے قبر پہ گئے ہیں, باقی جو ہیں ان کی بھی قبروں پہ گئے ہیں, چادر چڑھائی اور دعائیں کی. تو یہ سلسلہ میرے خیال میں بی وائی سی نے یہ رکھ دیا ہے, یہ یوم شہداء کا, یہ ہر سال اس کو منایا جاتا رہے گا. تو کل تک کے لیے اجازت دیجیے. اللہ حافظ.